मणिपुर म आदिवासी महिला मन संग होए अत्याचार के विरोध म सर्व आदिवासी समाज ह आह्वान करके आज बस्तर संभाग ला 3 बजे तक बंद करे रहिस हे। मणिपुर म पाछू दिन म होए महिला मन के साथ जोन अत्याचार के घटना होइस हे, ओकर विरोध में बस्तर के व्यापारी मन आज बंद रखिन, काबर कि सर्व आदिवासी समाज डहार ले आज पूरा बस्तर बंद के आह्वान करे गे रिहिस हे। ए मौका म सर्व आदिवासी समाज के पदाधिकारी मन किहिन कि मणिपुर में महिला आदिवासी मन के साथ में जोन घटना होए हे, वो पूरा देश बर शर्म करे के कारण बन गे हे। केंद्र और राज्य सरकार ला मिलके ये मामला में महिला मन के साथ में अत्याचार करने वाला जोन भी दोषी हे, ओकर खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करना चाही। सर्व आदिवासी समाज के बंद के आह्वान के समर्थन करत बस्तर चेंबर ऑफ कॉमर्स के जिला महामंत्री विकास मुंदड़ा ह किहिन कि ये बंद के जरिए बस्तर के व्यापारी मन घलो अपन आदिवासी समाज के साथ समर्थन के इजहार करना चाहत हें। उनकर कहना रहिस कि मणिपुर में जोन भी घटना होए हे, वो पूरा देश बर एक काला कलंक जैसन हे। अइसन घटना दोबारा कभी नहीं होना चाहिए। यही पाय के आज के बंद ला व्यापारी मन पूरा बस्तर संभाग में समर्थन करत हें। आज के बंद में जगदलपुर, बीजापुर, नारायणपुर, कोंटा, दंतेवाड़ा, गीदम, बचेली संगे संग जतका भी शहरी क्षेत्र हे, वहाँ सब जगह व्यापारी मन बिहनिया ले दोपहर शाम तक अपन कारोबार ला बंद रखिन अउ आदिवासी समाज के मांग के समर्थन करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।